Banjara व्हिडिओ देखे सारू सुनील राठोड ढोलकी वादक ये यूट्यूब चॅनलेन सब्सक्राइब करो, लाइक करो, कमेंट करो, शेअर करो। रावळ बामण रेर बादे मुळकाईचा, अमुक लाव, तमुक लाव, असो लाव, वसो लाव, से मंगा लिदो, पण एक आट लिदो। काई? भोलेनाथेन कच भगवान, के लागो, वास्तु करोची वात खर छ, पण मन काई द्यावाळो छी तू दान? मांगनी के लागो, मारकन काई कमी छ? मारकन काई छ? भजन्यारो, मास्तररो, डॉक्टररो, व्यापारीरो, म शब्द मुंडेम कनाई मत आय दो। कारण का? का म म्हणजे शब्द असोई छ, म मारई नाकच, म तारई नाकच। पण जो बामण के लागो, छ काई, दिची काई के लागो, मांगनीस्ता के लागो। पार्वती विचारेम पडगी, हे भगवान, तू आंगत तू भोळो छी, तोन लोक भोळो कच। How काई मांगेवर तार मनेम छ काई, मार मनेम छ के लागो, ढेर काई मांग्याळो छ को। मांग के लागो, काई चावच। भगवान रावणेन कच, कर के लागो विधी, विधीन सुरुवात कर नाको। दिसनी भेन के लागो, बेईमान वत म के लागो, तू काई जे घर बांधरो छी, how घर जे सोनेर लंका वेती ती, how Lanka मन चावच के लागो। देख के लागो, पार्वती के लागो, देख रे, देख के लागो, मेनतेती घर बंधाय आपण, अन ऊ जको घर रावण मांगरो छ। हाई जे घर छ, जे दार छ, येन मेनतेती कमायवाळ फक्त तम हम छो तम। मेहनत करो रे, मेहनतेती वच मालामाल। मेहनत करो रे, मेहनत मालामाल। मेहनत करो रे, मालामाल। ए, मेहनत करो, मेहनत करो, मालामाल। मेहनत करो, मालामाल। ए, मेहनत करो खेतेमा, माल पीक हातेमा, पिसा जाव साथेमा। कष्ट करो रे, मेहनत करो, मालामाल। मेहनत करो, मेहनत करो, मालामाल। मेहनत करो खेतेमा, पिसा आवा हातेमा, तमारे लीजो माथेमा। हाई जे माथो छ, परभाती उठन 4 वाजता उठ जाणो बाई मनक्या, आंघोळी कर लेणू, तुळशीन पाणी घाल नाकणू, जे आपणो झाडन सडा सारण कर नाकणू, आणि मालकेर पगू पडणू। मालकेर पगू का पडणू? ऊ काई गुयेम पग भरन लिया तरी ओसेर मत पगू पडो। ऊ जर पग भरन लिया तरी ओर मत पगू पडो। पगू केर पडी चाये, केर पगू पडेती आशीर्वाद मळच। जे मालक सात्विक छ, जे मालकेर अंगी गुणदोष छेचा, मालक परले गलीन जातो विय, अन बाई वरती जर देखतीय तो ओसे मनक्यार पगू पडणार अर्थ छेचा। अरे वो मुंडो बी मत देखो, मालकेर पगू पडेती तमेन काईच करेर गरज छेचा याडी हो। मालक देव छ, सासू ससर तीरथ धाम छ, तीरथ धाम। कारण मालकेर सेवा करी चाये करन बाई दे मेली छ। मालनाबाई संतोष चव्हाण, ओनु सामती 101 रुपया एक बाई दे नाकी, घर मालकण छ, घर मालकण छ करन दिनी छ, बाकी लाई ये पण आप काई किया, ओनु कुण अनुभव लिदो छ? लाडकी बहीण योजना आई छ, आप तमार उजे आंगेर मिना पडेवाळ छ। अरे, खेतेम खत चाये, खेतेमाई खत चाये, तांडेम फरे सारू पत चाये। पत म्हणजे इज्जत जाय। अरे आजो बेस। को बरो चाल, पाणी पी, ए मंगू भिया, पाणी पी, च्या पी, हानू केच्या खेतेम जाव कत, घरेम जाव एक मत। बाप जर बोलना कतो बेटा, सांभळी चाये। अरे ओरे सारू, बाप बेटारो नातो केन कच, सासूर वात बोडी मानी चाये, बोडी मानी चाये। अशी रच ठालेकी सा, मांगू करे रे पिसा, घरे आवत सा। अरे मेरे हाल रे हो। मेहनत करो। मेहनतेर देखो पावर, ले तो रच वावर, आशीर खेत बावर। अरे मेरो नाम रे। अरे, मेहनतेर पावर छ, मेहनतेर पावर छ, मेहनतेर देखो पावर, उच उतो लच सदा नित वावर, सालो बाद वावर लच, अन जे आळसी रच, आळसी काई रच, ये हमार जे नंगाऱ्या वजारो छ नी, वो खेतेम लांबडा नावडेनी, अन दुसऱ्यान केरो, ए, लांबडार बी कच्च, मालम छ काई? लांबडार बी कच्च। केलागो मार खेतेम छ ले जाव, फुकट ले जाव करन केरो। काई केरो? लांबडार बी छ फुकट। अरे जे अभिमान छ, अभिमान नाही किदे तरी वच, पुण्येन कळणू लागच। सोयाबीनेर बियेन पेरणू लागच। खडेन पेरेर गरज छेनी। आज वास्तुक शांतीरे निमित्तेती भगवानेरो कार्यक्रम, भगवानेरो। अरे। तेना गोरमाटी जंगलेम रेते ते, पानेम खाते ते, आवस पुनव कानेम मानते ते, कानेम मानते। पेना रेते ते रे गोर जंगल झाडी। पेना रेते ते रे गोरे जंगल झाडी। पेना रेते ते रे गोरे जंगल झाडी। पेना रेते ते रे गोरे जंगल झाडी। पेना हरद कर तो रोवणी आव। मार दादी केलाग, बेटा, शिळी बाटे का करो छो रे? शिळी बाटे का करो छो? म को याडी, अबेर बाई मनक्यान कतराक डबार आटो वसलेच काई, कळच काई? कळेनी। अबेर बाल कतरा पण चपाती कोनी खारे। अबेर कतरी कतरा चपाती कोनी खादे बेटा। एक कोळ जको पगेट खुंदारो जर वनवटाल रे। अरे हम आंबाडीर पालो खाताणी दन काढेचा। याडी तमेन मालम छ। पेना तमेन जे कातळी वेती ती, फेट्या वेत तो, ओन सिळसिळन पेरे, जना नायक चाल, कारभारी चाल तो याडी माथे परेन हानू पदर ल, आणि जे चपला रेते ते, ओ चपला हातेम लेन हानू गोकन याडी चालन। आबेर याडी कु चालरीच, हाय पदर काई रच, हानू। उचे एडी सँडल तो छच वोन मारे मन एवढी लोक सांभळेर बादे कशेन गराणो करू एवढी हो। आपणे सामोर तो हुबो धिंगाणो छ। वोरे सारू शांताबाई काशीनाथ राठोड 21 रुपया नवाती हमार सामोरच ला। ओनु सामती 21 रुपया। राधाबाई विलास चव्हाण नवाती, ओनु सामती 21 रुपया। ऋषिराज चव्हाण नवाती, ओनु सामती 21 रुपया। म्हणजे हमार तालुका ना हमारच भजन्या, तमार काई छे काई माई? हा, सोपान हुमला चव्हाण, कानफोडी तांडा, वा, शेरपेक्षा बी भारी बरा बाबू। 51 रुपया। सुनीताबाई भास्कर आडे वाडोना, ओनु सामती 51 रुपया। चांदाबाई त्रिमक राठोड वाघोडा, ओनु सामती 5 रुपया। पाचच लख मेले ते गोये पर। हा, 51 रुपया दे माव, धन्यवाद, धन्यवाद। कमलबाई नारायण चव्हाण, श्रीराम तांडा, ओनु सामती 21 रुपया। देणगी बद्दल धन्यवाद। सेवा भाया, तम मन एके हाते दी दिने छो। सेवा भाया, तमेन हजार हाते दी दिय। सेवा भायारो आशीर्वाद छ, करन सेवा भाया, ए समाजेम जन्म लिदो, मन आनंद वेगो, आनंद। जन्म लिदो भाया पोरागडेमा। जन्म लिदो भाया पोरागडेमा, गोरो जाओ रे पगु पडेना, गोरो जाओ रे पगु पडेना, गोरो जाओ रे पगु पडेना, गोरो जाओ रे पगु पडेना। जन्म लिदो भाया पोरागडेना रे भाया, जाओ रे पगु पडेना, गोरो जाओ रे पगु पडेना। मेरा मूर्ति मालक दाता। ब्रह्मा मूर्ति मालक दाता, याडी जगदंबा सोबत माता। याडी जगदंबा सोबत माता, याडी जगदंबा सोबत माता। जाओ, जाओ, तम दारू छोडेना रे गोरू। जाओ रे पगु पडेना रे गोरू, जाओ रे पगु पडेना। आसो हीरा मांगेती मळेनी। आसो हीरा मांगेती मळेनी। धोकेरे बाद धोके कळेनी, धोके बाद कळेनी, धोकेरे बाद कळेनी। मत जाओ नरकाडेना रे बाबू। चालो रे बाबू कडेना रे बोलो, चालो रे बाबू कडेना। रामनवमीरी जत्रा भराय। रामनवमीरी जत्रा भराय। साधु आय गोसाई आय। स्वामी आय, साई आय, साधु आय, गोसाई आय। मत जाओ माथा फोडी अडेना रे गोरू। चालो रे बाबू कडेना रे गोरू, चालो रे बाबू कडेना रे गोरू, चालो रे बाबू कडेना। रामनवमीरी जत्रा भराय, रामनवमीरी जत्रा भराय, स्वामी आय गोसाई आय। वा, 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 वा। ओळख लीजो, ओरो बानो ओळख लीजो। सेवा भाया केलागो, म सातवे पिढीम वापस आवळो छू, होटो आवळो छू। ओळखे काई वोन? रामराव बापून ओळखे काई? गोरमाटी समाजेम देव येतो तो। हा। वोन ओळखे कोनी? ओळखे रे कोनी हम गमा दिने वेळ। बा। सेवाभाया रामराव बापू जातू जातू केलागो, मार तो जायेर वेळ आवगीच महाराज, मार जायेर वेळ आवगीच। पण तो तम छे तो तांडे तांडे मंदिर बंधाओ आणि वो मंदिरेर पूजा कन करलो। तम पूजा तांडे तांडेम करो। केलागो पोरादेवीम कोई आवच, कोई न आवच, बाल गोपालेन दर्शन जर वेतो येतो तांडेम करलो। पण तांडेम मंदिर आई जगदंबा माता आणि सेवाभायार मंदिर रेई चाये। वो मंदिर जर रेतो सद्बुद्धी सद्विचार मळ, सद्बुद्धी सद्विचार। तांडे मंदिर आई भायार चाये, आई भायार। चाये। ओनु बिना आपणेन गती छेनी, गती। छेनी। मंदिरेमा बेठी आदि माया, बेठो सेवाभाया। मंदिरेमा बेठी आदि माया, बेठो सेवाभाया। याडी जगदंबान धोकेती सद्गुण सद्विचार मळच। खरोखर हाई जे पुजारी काचा आपण जे पुजारी हमार तांडेरो एकलो सेवा करच, रातभरो हमार सोबत रच आणि 3 वाजता जान पूजा पाती करच। वनकच भक्ती, नतर पिसा सारू भक्तीच काई छेना। अरे तांडे मंदिर आई भायार रेई चाये, सद्बुद्धी सद्विचार मळ, सद्बुद्धी सद्विचार। भाया नामेरो खरो गजेरा। रात दन रच रे हाजर। रामराव बापू रे भाया। भाया भावेरो भूको। नेम नीतीन मत र चूको। घडी घडी। सेवाभायान आत्मविश्वासे मनाई चाये सेवाभाया। तू हमारो देव छी रे, तू काई हमार भला कीदो छी सेवाभाया। अतरा कनवाळू कोई चीजा सेवाभाया सरीको संत गोरमाटीन कोरी कोरेम जर रामराव बापू जर सरीको संत रे महाराज, तो हेलिकॉप्टरेम ले जाते। आणि आपणे माई छ काई किंमत? गोरू सारू तो योगानंद बापू बाळरो छ, पण छ काई किंमत? कनेन जाया आपण, पण धोका कोनी का? अभिमान छ नी, अभिमान छ। हम गोरमाटी छोरा छा करन काचा। अरे अभिमान काढो, विचार करो, जत मेहनत करियो, वत फळ जरूर मळच, फळ जरूर मळच। आणि चालू सेप अंकुश रासू राठोड श्रीराम तांडा वनु सामती 51 रुपया दे मा, धन्यवाद, धन्यवाद। ए सेवाभाया। सेवाभाया, तू भगवान छी, गोर समाजेरो देव छी। कालेन दवाळी चलेगी याडी, कालेन दवाळी चलेगी तो भाई विचारो काई? जे वनवासी भेन वेती ती, वन विचारो कोनी भाई। भेन कच, ए वीरा, म तार भेन छू रे, मन जे आपण करदुडा रच तार कडेन बांधल, म तार भेन छू, म तार। तू छी मारो भाई वीरा, म छू तारी भेन। तू छी मारो भाई वीरा, म छू तारी भेन। आई छू रे वीरा मान ले, आजोनी रे वीरा मान ले। तू छी मारो भाई वीरा, म छू लागो, दवाळी सण आरोच भेनेन लिया, दवाळीरो सण आरोच भेनेन लिया। जना याडी के नाकती ती, तू आतो तो। अरे वीरा, पछ एक कडी बोलन मारे कार्यक्रमेन थांबेवाळो छू, कारण का कन दवाळीरो जे सण वेतो तो वीरा, याडी कोनी वेती ती जना, सामका याडी आणि गरीब घरेर छोरी र सामका माता, आणि जे वरो पिता वेतो तो तुकाराम पवारेर छोरी याडी मरगी। घरे माई श्रीमंत घरेर जे दुसरी छोरी वेती ती हाई गरीब घरेर छोरी र, पण वन सोबतेन कोनी आये दिनी का? तार फाटे कपडा छ, वो श्रीमंत घरेरी छ, बापू जर देख लिदो तो हमेन भांडिय। पछ काय कच, आज मात केरी छू मारे ये तोला। आज मात केरी छू मारे ये तोना। अर्ध करन रो माने मा। अर्ध करन रो माने मा। अर्ध करन रो माने मा। घडी घडी नामदेव केरो छ से, घडी घडी नामदेव केरो छ से। आवो मुरली रामानले, आवो मुरली रामानले। हो, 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 हो। खरोखर सेवा भाया, जे समाजे माई जे दृष्टिकोन छ, आजेर काळे माई आरक्षण चालू छ। गोरमाटी समाजेन आपण आरक्षणेर आज गरज छ। जाग जाओ, जागेर वेळ छ। कारण का? अरे आपण देखो, मराठा समाजामा एकच मनक्या लढो, सारी गोळा आरक्षण मळा लिदो। आपणे समाजे माई अतरा उपोषण बेसेनी, केरी एकच बेस जाणू। आपणे समाजेम जुटच छेई। श्रीराम तांडाम एक, एवढी जिंतुरे सामू एक, कोई भी एकच विचार करो नी, ओरे सारू सेवेन लढ जाओ, ओरे सारू सेन साथ दो। एक बार केसोपट्टीरो भजन बोलून मारे कार्यक्रमेन थांब जावळो छू। आरक्षण कसे सारू छ? आरक्षण आपण बालबच्चा साटा न तोडी चाय, भाटा न फोडी चाय, आपण बापदादा साटा तोडना के, भाटा फोडना के, पण आपण तरी वो शिक्षण शिका आणि ए पिढीन जतन करा, पिढीन जतन। अब जाग जाओ, जागेरी वेळ छ, समोर काळ छ। अब जाग जाओ, जागेरी वेळ छ, समोर काळ छ। अब जाग जाओ, जागेरी। देखो समाज किम धरो देखा। अब तरी हाते तिरे लागा। टाइम पासे मत बोलो। आरक्षण सारू सेवेन लढा। प्रेमा भावे दिखावा मीठे पेढा। ई विचार ध्यानेर माई। याडी छोरी छोरा ना ये लखा। केरे नामदेव हिते। अतरा बोलते आपणे कार्यक्रम थांब जावा। जय सेवालाल, जय जगदंबा माता। एर बादे माई बबन महाराज, आव जल्दी।